जोहार दोस्तों, फिर मैं आज आप लोगों से निम्है ती कछनखरआ गे बरचकन रअदन। और इन्नेला एन नेम्हा सेक्का, नीकिम बलदर होले नामे हूँ तेंगलदन, नेम्हा सेक्का हिकदन एन कुँड़ुख़ वर्ल्ड ती। और इन्ना एन निम्है ती विशेषकर ग्रामीण पद्दा नू जे रअनर आर ती, अयंग बंगर ती और जोंख़र पेल्लर ती हूँ कछनखरआ गे बेद्दन ऑनलाइन। और थोड़ा सा ये बरआ चिआ नम्है कुँड़ुख़ारिन होले और ने अक्कुन सात झन आलर एथरआ लगदर, अक्कुन अक्कुन मेन बरचकर रअदन। और निमा गे अगर आवाज मेंदरआ लगी होले कमेंट ननर की तेंगा कि एन्देर आवाज निमा गे मेंदरआ लगी। सात झन एथरआ लगदर अक्कुन। तो मानिम एंग्है आवाज निमा गे मेंदरआ लगी, मेंदरआ लगी हन जरूर। तो ठीक रई। हाँ, जोहार सर, मुनेश्वर उराँव। जोहार, जोहार मुनेश्वर भाई। मुनेश्वर, मेरा आवाज आपको सुनाई पड़ रहा है? मेंदरआ लगी एंग्है आवाज, कमेंट ननर की तेंगा तनी सुन। होले एन आगे कत्थन बढ़ाबओन, आगे बात करेंगे। आज का प्रोग्राम ग्रामीण लोगों के नाम है। गांव में जो खेती गृहस्थी का काम करते हैं आजकल। मेंदरआ लगी सर, बहुत बहुत धन्यवाद मुनेश्वर भाई। तो आज का यह लाइव प्रोग्राम ग्रामीणों के नाम है। गांव में आजकल रोपा, डोभा, खेतों की जुताई, माने बीड़ा उखाड़ना, माने बहुत ही रोमांचक ये बरसात का दिन है। इसको आषाढ़ी मौसम कहा जाता है आदिवासी भाषा में, या आषाढ़ माह होता है, इसलिए आषाढ़ी कहते हैं। तो आज मैं बात करूंगा गांव के लोगों से, ग्रामीणों से, और गांव के जो माँ बाप हैं, बुजुर्ग हैं, दादा दादी हैं, और युवा और युवतियों से भी बात करूंगा। जवान और युवती ती हूँ कछनखरआ बेद्दा लगदन, इन्ना ता प्रोग्राम निम्है खतरी गे रई। तो कमेंट ननके, जब तक कमेंट गुट्ठी निम्है मल बरई, औंदा गूटी गे एन निमन आगे कत्था गुट्ठ, रोवा डोभा गही, पद्दा गही कत्था गुट्ठी ननोत। तो नीम जरूर कमेंट गुट्ठी ननके, एन जे कत्था अक्कुन लाइव प्रोग्राम नू बआ लगदन। और इसके बारे में आप लोग कमेंट कीजिएगा, जो भी अभी बातचीत होगी, मैं आप लोगों के साथ जो बात करूंगा, उसके बारे में बोलिएगा। और भी कुछ भी आपको चैनल के विषय में या तो उराँव आदिवासियों के विषय में हमारे जो भी आपको पूछना हो कार्यक्रम के विषय में, तो आप कमेंट कर सकते हैं, मैं आपका जवाब देने का प्रयास करूंगा। तो ये मैं अचानक लाइव आया हूँ, कोई पहले से शेड्यूल नहीं था, हमको अभी समय मिला तो मैं आ गया हूँ। और जलेश्वर भाई को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। तो चलिए शुरू करते हैं कार्यक्रम आज का ग्रामीणों के नाम। तो दोस्तों, आप लोग जानते हैं, जो विशेषकर गांव में रहते हैं, उनको पता है कि ये जो मौसम है, बहुत ही अच्छा मौसम है, बरसाती मौसम। और इस मौसम में गांव के लोग बहुत व्यस्त हो जाते हैं और उनके लिए फुर्सत नहीं मिलती, इतने काम रहते हैं। उदाहरण के लिए मैं बता दूं कि माखा बीरी आर कानर बीड़ा चढ़ा, बीड़ा चढ़ा कानर और कुतबीरी अगर पोल्लर बीड़ा चढ़ा के मुंजा गे, तो फिर वे लोग सुबह में भी जाते हैं। सुबह में महिलाएं भोर को, माने 3 बजे, 3:30 बजे उठ करके बीड़ा उखाड़ने के लिए ग्रामीण महिलाएं जाती हैं और वहाँ बीड़ा उखाड़ते हैं। माने कुछ भी रात अंधेरी में लोग जाते हैं, चलते हुए मेड़ पर और बीड़ा उखाड़ते हैं। और ये उसके बाद में ये लोग, महिलाएं, गांव की महिलाएं बीड़ा उखाड़ने के बाद आर किर्रनर एड़पा और करीब करीब 6 बजे, माने बीड़ी अरगना बेड़ा नू सूरज उगते समय वे लोग घर लौटते हैं। उसके बाद फिर घर के काम में व्यस्त हो जाते हैं। माने घर के गोहार घर से, गोयसाली ती गोबारी हेपना, चाली डूहा नन्ना, थड़िया डूहा नोड़ना, और एड़पा ता जितना काम रई, उकर बाद नाश्ता गुट्ठी कमना, उकर बाद घर के लोगों को, बच्चों को खिलाना, फिर और भी घर में जो सदस्य हैं, बुजुर्ग लोग हैं, उनकी सेवा करते हैं और खाना बनाते हैं। और इतनी व्यस्त जिंदगी गांव वालों की होती है। उसके बाद फिर इनको जो गांव की महिलाएं हैं और पुरुष भी, महिलाएं देखिए बीड़ा उखाड़ने के लिए गई, उसके बाद लौटी 6 बजे, उसके बाद फिर घर का जितना काम है उसको संपन्न करते हैं। उसके बाद दोस्तों 9:30 बजे आसपास या, हाँ, 9:30 बजे आसपास घर से निकलते हैं खेतों में फिर काम करने के लिए। अब वो लोग बीड़ा उखाड़ने नहीं जाते हैं, फिर क्या करने जाते हैं? धान लगाने के लिए जाते हैं, जिसको हम लोग कुँड़ुख़ नू नाम बअदत रोवा इदना। तो रोवा इदआ के महिला जुरुम जुट गुंगू ती तम्है कयन ढापनर, या तो कुल्ला गुट्ठी हूँ ओनर इन्नेला, और एकदम गांव की महिलाएं उठ करके पूरा रोपा रोपने के लिए खेतों में चली जाती हैं। इस प्रकार वहाँ फिर चलता रहता है। ये 9:30 बजे घर से निकलती हैं, उसके बाद करीब करीब 12:30, 1 बज जाता है खेत में और रोपा रोपते हुए। उसके बाद जब ये लोग खेत में वहाँ जाते हैं, तब वहाँ का मजा और आनंद बहुत ही अनोखा है, क्योंकि मैं भी काम किया हूँ, छोटे जब था बचपन में, और उस समय बहुत ही ये बीड़ा छीटने का, हल जोतने का, खेतों को तैयार करने का ऐसा मौका और अवसर मिलता था। तो उस समय वहाँ जो पुरुष वर्ग रहते हैं या तो युवा जो रहते हैं, जो खेत में काम करते हैं और खेत तैयार करते हैं, लेकिन ये महिलाएं जब वहाँ 9:30 बजे, 10 बजे पहुँचती हैं, उससे पहले वे लोग खेत तैयार कर देते हैं, जोताई, उसका पाटा मार करके खेत को बिल्कुल एकदम बढ़िया बना देते हैं, ताकि बड़ी आसानी से धान को वहाँ पर लगाया जा सके। और ये काम करते हैं और बीड़ा छीटने का काम करते हैं। और इसी बीच महिलाएं भी धान में रोपा तो लगाते ही हैं, रोपा इदनर, और आ बीरी मौज मस्ती हूँ नन्नर, हँसी ठिठोली, डंडी पाड़नर, और तरह तरह की असन आमोद प्रमोद ही नलख मनी। और कोई कोई पेल्लर चाहे जो मेतर असन उइनर खोतनर, चोतोर नू खतनर कानर, कीचड़ में गिर जाते हैं, पूरा बदन और शरीर कीचड़ कीचड़, मने एक तरह से, मने बड़ा मैला कुचैला सा दिखते हैं, मने एक कलर के जैसा, मटमैला कलर के जैसा ऐसा दिखाई देता है। एक दूसरे पर वो लोग कीचड़ उछालते हैं, पानी छींटते हैं। क्या ही रोमांचक ग्रामीणों का जिंदगी है, ऐसा शहरी वालों के पास ऐसा जीवन कहाँ। तो बहुत ही अच्छा लगता है। और जब महिलाएं धान लगाती हैं, रोवा इदनर, आ बीरी बहुत तरह तरह की जे नम्है आदिवासी रअनर अपन अपन भाषा ती, चाहे सादरी ती डंडी पाड़नर, रोपा डोभा गही असारी डंडी गही। तो ओन्टा थोड़ा सा एक लाइन पाड़ोन और अदिन एन अक्कुन ओन्टा कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ओन्टा वीडियो सज्जका रअदन असारी डंडी, अदिन पाड़कर रअनर बराबर उड़ीसा ती। महिला रोवा इदा लगनर और अदिन या डंडी पाड़ा लगनर। तो आ डंडी में दो लाइन पाड़ा लगदन, है ना? तो आद एन्ने रई, खाखड़ा रे हरा जोतय भैया रे, धामना जे पटामा अरे हो, धामना रे पटामा रे। खाखड़ा, खाखड़ा जे हरा जोतय भैया रे, धामना रे पटामा रे हो, धामना रे पटामा रे। तो एन्ने लेखा मुक्कर और पेल्लर जब ख़ल्ल नू रोआ इदनर तो बहुत ही आर गे रिझ लग्गी, रोआ इदआ गे हूँ रिझ लग्गी, डंडी पाड़ा गे हूँ रिझ लग्गी और अम्म नू और चोतोर नू बेचा गे हूँ आर गे अकय रिझ लग्गी। तो संगियारो, ई आषाढ़ी गही पैत नू इन्दम कछनखरओन और एन आगे निम्है ती कछनखरआ बेद्दन जो ओन्टा बहुत ज्वलंत समस्या रई। और आद ईद रई का नम्है कुँड़ुख़ पेल्लर, चाहे आदिवासी पेल्लर, नन्ना जाइतर ती बेंजरआ लगनर। तो ईद ओन्टा बहुत कोहा समस्या नम्है समाज नू बरचकी रई और इदी खतरी गे नमा गे पद्दा खेप्पा नू और सामाजिक रूप ती हूँ नमा गे सोचना पड़ारओ कि इदी गही, मने अगर नम्है कुँड़ुख़ पेल्लर चाहे आदिवासी पेल्लर अगर गैर जाति आलर ती बेंजरनर तो नम्है पद्दा नू अदी गही एन्देर असर पड़ारओ, समाज नू एन्देर असर पड़ारओ और परिवार नू एन्देर असर पड़ारओ, इदिन नमा गे सोचना पड़ारओ, काहे कि इन्नेला बहुत ज्यादा ओन्टा ट्रेंड चलरकी रई, ओन्टा परंपरा चलरकी रई कि जे नम्है कुके ख़द्दर रअनर बहुत बग्गेम मुस्लिम्स तरा बग्गे भोंगा लगनर और हिन्दू जे अन्य जाति गे रअनर आर गुसन भोंगा लगनर और ये बड़ा ओन्टा, मतलब ओन्टा समाज गे ओन्टा बहुत ही निंदनीय कत्था हिके, माने समाज खतरी गे ओन्टा, एन्देर बओन चिओन कि बेइज्जती गही कत्था हिके। और इत्रु नम्है समाज गे बहुत नुकसान मनो एंग्है सोचना ती। तो एन जशपुर ता ओन्टा उदाहरण चिअदन, एन फेसबुक गुट्ठी नू और सोशल मीडिया नू ओन्टा जशपुर ता ओन्टा पेल्लो रहचा, आद मल बेंजरकी रहचा, और बहुत ज्यादा अदी गही फेसबुक नू जदि पोस्ट गुट्ठी बरआ लगिया, मीडिया नू बरआ लगिया, बहुत सुंदर सुझाव गुट्ठी बरआ लगिया, और समाज के प्रति, रीति रिवाज के प्रति, मने बहुत ही जागरूक लग्गा लगिया और नम्है कुँड़ुख़ारिन समझआ लगिया। एन अदिन एरा एरा की अदिन बहुत खुश मना लक्कन कि ई जे आदिवासी पेल्लो रई, आद मुंडा पेल्लो हिके हालांकि, तो आद बहुत अच्छा, मने ओन्टा काम नना लगिया, सामाजिक काम। लेकिन ख़ोख़ा नू मने 2-3 साल मनते मनते एन ईरकन कि आद ओन्टा जोल्हा मेतासिन बेंजरा चिच्चा। एन सोचकन कि अरे, ये बड़ा, मने अदी गही जेतना करता धरता करम धरम और रीति रिवाज और सामाजिक काम नन्ना पूरा मने मटियामेट मंजा केरा, कोई अर्थ मइय्या। आखिर आद अन्दा जागरूक मनते हुए, अन्दा अख़ते हुए, पढ़चका लिखचका मनते हुए, आद जोल्हा मेतस गुसन चइल केरा। तो ई लेखा बहुत मने अच्छा मल लग्गिया एंगा कि बहुत अच्छा एन अदिन बुझुरआ लक्कन, लेकिन गलत नंजा चिच्चा डिसीजन आद। हालांकि ने बेंजरनर नन जातियारिन, चाहे जोल्हारिन गुट्ठी, आर गे गा कड़े में लग्गी कि भाई हम, काहे कि आर गही दिमाग जो है ना, आस मइय्याँ समर्पित मनी करे। लेकिन भाई, सामाजिक रूप ती एरोत, नम्है पारिवारिक रूप ती एरोत, नम्है सभ्यता और संस्कृति और कल्चर गही रूप नू एरोत होले ईद बहुत मलदव मना लगी और ओन्टा बहुत कोहा नम्है सामाजिक नुकसान गही मना लगी, इदिन नमा गे सोचना पड़ारओ। ओन्टा उदाहरण अन्नेम जशपुर गही दिम हिके, अक्कुन फिलहाल तक घटना हिके। और एन इदिन मने एंगा गे खबर ख़क्खरा कि एन नामे गुट्ठी मल बआ लगदन, पद्दा हूँ बओन। तो असल जशपुर तरम एन्ने ओन्टा घटना मंजकी रई का ओन्टा पेल्लो आद मने तेंगनर का दुकान आर गही रहचा, तो असन आ दुकान नू आ कुक्कोस खेंदा गुट्ठी बरआ लगियस, आस मुस्लिम रहचस, और आस मल तेंगा लगियस कि हिकदन, मने आदिवासी दिम हिकदन एन्ने बेसे बआ लगियस, और दुकान लगियस आर गही, कुँड़ुख़र गही दुकान रहचा। तो आस अन्ने अन्ने नन्नू मल्लोन आस ठकचस चिच्चस, लुभाबाचस चिच्चस। और ई प्रेम जाल गही हनी नू फांदा नू फसरर और माय बापरिन बेगर तेंगम आ कुक्कोय भोंगा चिच्चा जो हैदराबाद तरा बअनर। हैदराबाद तरा भोंगा की असन पता मला 4-6 महीना रहचा। उकर बाद अदी मझी नू अदी गही फिर ईर किर्रियर, जशपुर तरा एकसन नू रआ लगियर, एका एड़पा नू रआ लगियर दोनों। तो अब ईर अदी गही ओन्टा ख़द्द कुन्दरा, मने, बच्चा मंजा, तो आ जोल्हास जे एन्देर नंजस कि अंदर लगे 4-6 महीना ती कुद्दियस मुंगियस, आयस मौज मस्ती नंजस, उर्मी नंजस, है ना, ख़द्द हूँ कुन्दुरतातस चिच्चस, तले सिर्फ 7 दिन के अंदर नू आस अदिन चुपके सन, छछेम उरखियस एकसन भोंगर चिच्चस। आ पेल्लो जे है कि अक्कु अदिन ने एरो खोजो, ख़द्दन ने एरो खोजो, आद फोन लगवा लगवा खड़दिया केरा, मने, लेकिन आस अदिन मल उठबाचस। उठबा मल उठबादस। हो सके ख़ोख़ा नू आस होगा, फोनन हूँ बंद नंजस चिच्चस होते। तो ई लेखा आ ख़द्द गही और आ अयंग गही, आ कुँड़ुख़ पेल्लो गही एन्देर दसा मनो। औंगे एन कुँड़ुख़ पेल्लारिन बआ बेद्दन कि भाई बेगर सोचअम, समझरअम, आयो बापन नीन नेका आयो बाबर निंगन मने, खेड्ड खेक्खन एरख़ता उल्टा उल्टा चींचा चींचा, मुस्सो गुट्ठी चींचा चींचा निंगन परदाचर, पढ़ाबाचर, लिखाबाचर, एन्दा ख़स उठाबाचर, जब नीन चींख़ा लक्कर लेले रहचकर, आ बीरा रात रात भर जगार की निमन ठकआ लियर, हो बबू, हो मइया बअर की, और इन्ना आर गे, मने जरूरत मा समझरना नम्है पेल्लर जोंख़र, और चुपके से भोंगनर चिअनर, अदिन भी नन जातियर आलर की। कितना, मतलब, ये, इदिन हिन्दी नू बअनर कृतघ्नता, अपमान, मने एहसान, एन्देर बओन कि, मने कि एहसान फरोसमंद बअनर का एकासे बअनर। तो ये एन जोंख़र पेल्लर ती, कुँड़ुख़ जोंख़र पेल्लर ती बआ बेद्दन कि निमा गे जवानी समय नू ये सब चीज समझ मल बरई। और नीम सोचदर कि दुनिया पूरा फिल्मी दुनिया हिके। और फिल्मी दुनिया अनुसार एकना उज्जना कल एन्देर मनो, एकासे ई कुकोय गही मंजा कि अदी ख़द्द मंजा केरा, कुन्दुरर केरा, लेकिन अदी गही दसा अदी आ जोल्हास अम्बियस की भोंगर चिच्चस। तो आ बार आ कुकोय गही एन्देर हालत मनो, अदिन ने एक्सेप्ट, आ ख़द्दन ने पोसो, आ मुक्कन ने तम्है गुसन उइयोर। तो एन्ने एन बहुत एरदन गुट्ठी तो बहुत खराब लग्गी एंगा गे, नम्है कुकोयर गही जिंदगी एन्देर मनो। और एन्ने कई जगह एन्ने घटना गुट्ठी मेन्तारई का आरिन आगे चल के मर्डर गुट्ठी हूँ नन्नर चिअनर। और एन्ने अधिकतर जो विशेषकर मुस्लिम गुसन जे नम्है कुँड़ुख़ पेल्लर केरका रअनर, तो आर मने दूसरा या थर्ड नंबर गही पत्नी बन्नर। और मेन जो आर गही पत्नी रअनर तम्है जाइत गुतिया नू जे आर तम मुस्लिम आलर बेंजरका रअनर अदिन आर पत्नी बअनर। और निमन जे बाकी जे कुँड़ुख़ पेल्लारिन गुट्ठी आदिवासिन गैर जातिन होअनर, आर दूसरा या थर्ड नंबर नू उइयोर और निमन रखेल गही रूप नू उइयोर। तो एन्देर नम्है कुकोयर ख़द्दारिन नाम पढ़ाबअदत, लिखाबअदत, जनम करम चिअदत, तो नम्है ख़द्दर एन्ने का एकसन रखेल बनआ गे कोर। तो नम्है कुँड़ुख़र गे इबड़ा गुट्ठिन बिल्कुल सोचना रई और मने इदिन ठोस कार्रवाई नन्ना रई। ओन्टा अन्नेम उदाहरण जशपुर गही दिम तेंगा लगदन, सन्ना नू ओन्टा भइयोस तू, चेरो होरबरे मेन कछनखरकन आस खबर चिच्चस कि जशपुर नू ओन्टा जोल्हास जो है, ओन्टा नाबालिग कुकोयन, तो 17 साल का कुकोय रहचा, अदिन भोंगताचस चिच्चस। तो बहुत खोज पताल नंजर ता एड़पा पल्ली ता आलर आ कुकोय मल ख़क्खरा, लेकिन इन्दा पता लग्गिया केरा कि एकदा कुक्कोस भोंगताचका रअदस। तो थाना गुट्ठिन हूँ रिपोर्ट मंजा, लेकिन आस पकड़ारआ मल लगियस, आस भोंगस की झारखंड चइल केरका रहचस। और झारखंड केरस की पता लग्गिया कि आस अदा टोटो रई असन पकड़ारर। तले फिर सामाजिक ओन्टा गणेश राम भगत या बहुत प्रयास नंजस बअनर, एन आसिन बहुत बहुत धैन बखदन गणेश राम भगतसिन कि पूरा असन चक्का जाम नंजर चेर कुँड़ुख़र ई गणेश राम भगत की लीडरशिप ती। और ये रूपे ती आस ओन्टा आह्वान नंजस कि हम आदिवासी इस लड़की को हम उसके पास जाने नहीं देंगे, उसको बचाएंगे। और ये पूरा चक्का जाम नंजर और बहुत सारा प्रशासन, शासन प्रशासन ती डिमांड गुट्ठी नंजर और औंगे ना पुलिस हरकत नू बरचा और टोटो नू आसी झारखंड टोटो नू धरचर आरिन और बछाबाचर आ कुकिन ले ओन्दरर और अपन रीति रिवाज गुट्ठी ती आरिन फिर वापसी शुद्धिकरण गुट्ठी नंजर की मंखियर समाज नू। और आ 17 साल गही नाबालिग लड़किन बछाबाचर। तो भाईरो, बहिनरो, बहुत बहुत धइन बअदन ई गणेश राम भगतसिन ई कोहा नलख गे। तो एन्नेम नमा गे हूँ पद्दा नू और नम्है जे कस्बा रई, टोला मोहल्ला रई, असन नमा गे जागरूकता ओन्दरना रओ, एजरका रअना रई। और ये जे विशेषकर कुक्कोर जे दूसरा जाइत गही बरनर नम्है करम परब मनाबअदत, क्रिसमस मनाबअदत, चाहे इन्द्रिम भी पद्दा नू इन्द्रिम कार्यक्रम मनी, तो ई गैर जाति गही आलारिन एकदम अम्बा हनी आर गने हेड़ेम जेड़ेम मना। आरिन अम्बा मेसआ ई सब कार्यक्रम नू। और बहुत आलर पद्दा नू एन्देर नन्नर कि जैसे नाम आदिवासी नाच गा नना लगदत तो पेल्लर गुसन कानर के जोड़नर चिअनर। दूसरा जाति गही आलर। और नाम कुछ मल बअदत। अरे अपना ही आदमी है, जान पहचान का आदमी खेल रहा है, क्या हो गया? लेकिन आर इदी गही आड़ नू नम्है पेल्लारिन प्रेम जाल नू फंसाबअनर और अदी गही परिणाम नीम एरा लगदर अक्कुन एन जे तिंकर रअदन। तो बहुत दुर्दशा गही कत्था हिके। तो और ओन्टा घटना अक्कुन मंजकी रई, इसन बीजापुर तरा इजो मंजकी रई, एंगा खबर ख़क्खरकी रई, का असन ओन्टा नम्है मेतस, कुँड़ुख़ मेतस, आस अरखी ओना लगियस, और इन्दा नशा नू मंजस केरस कि आस, मने जियान मंजस केरस, केच्चस केरस। और जवान पेल्लो रहचा, मुक्का रहचा, और आद कुछ दिन ही बाद नू आद ओन्टा हिन्दू, अब जाति बल्ला लगदन हिन्दू रहचस धरम गही रूपे नू, आसिन आद बेंजरा चिच्चा चुपके सन केरा कि कोर्ट मैरिज गुट्ठी। तो ई जो अरखी झरा हूँ रई मला, ठीक रई संस्कृति हिके, नेग जोग गे ई सब होना चाहिए, बग्गे एकदम मने मतवार बेसे नम्है कुँड़ुख़र गे मल होना चाहिए। एकत्थी कि नम्है परिवार गे आर्थिक चीज काली, नम्है ढिबा काली, नम्है कयन हूँ मोख़ी और एड़पा नू झगड़ा झंझट हूँ लड़ती। और एन्ने दशा हूँ मनी कि आलर मुंजुरनर कानर, खेअनर कानर, एकदम जोख जोख आलर एन्ने केच्चका एरकादन अरखी झरा ओनर की। तो ईद बहुत खराब दशा हिके, नशा पान अम्बा। बिल्कुल खाली परब त्योहार नू नेग जे नंदर ओन्ना, आद तनी मनी टेस्ट गुट्ठी गे ओना, एन्ने रोज रोज नितकी उल्ला माख़ा ओन्ना, इदिन अम्बा, मला होले नम्है मुक्कर एन्नेम दूसरा जाति गुसन भोंगोर चिओर। काहे कि ये अरखी झरा ती नाम ना तंगआन एरा मुदत, नमा ख़द्दारिन एरा मुदत, नमा मुक्करिन एरा मुदत। तो अस्त व्यस्त पूरा एड़पा मनी काली और इत्रु नमा गे नशा पान ती हूँ बछरना रई। अन्ने ओन्टा मुक्का अन्ने रई, बहुत बढ़िया, नम्है कुँड़ुख़स गही रहचा। और आ मुक्का तो हूँ एरा गे हूँ बहुत सुथर सुंदर, गोरी नारी पंडरी, हर तरह ती अच्छा रहचा। और मेतस हूँ बहुत बढ़िया ओन्टा खदान नू काम नना लगियस, है ना? तो आ मुक्का ता कुछ ये नेटवर्किंग गुट्ठी एन्दरा मार्केटिंग मनी अइय्या नलख नना लगिया। तो अन्नु ती अदी संपर्क मंजा केरा ओन्टा मुस्लिम्स गने। और आ संगे संगे नू ई नेटवर्किंग मार्केटिंग नन्नुम, नन्नुम, नन्नुम आर बेंजरका मुक्का दी गही दो तीन ठो ख़द्दर रअनर, आ तुल्हा से सब फसरा केरा। और भोंगा चिच्चा मेतसिन ख़द्दारिन अम्बिया, अपन कया गतर ती जनमाचका ख़द्दारिन अम्बिया किया चइल केरा। मेतस एकदम सीधा साधा दव लेकन मेतस, कमाबऊ मेतस, हुरमी ती, मने परिवार अच्छा खासा सुंदर परिवार, अबड़ा गुट्ठिन अम्बिया का जोलास गने भोंगा चिच्चा। तो भइरो, बहिन बगारो, ये सब जे मना लगी, एकदम पद्दा पद्दा की कहानी मंजा केरा इदी। और नाम कुँड़ुख़त, नाम आदिवासी आलत, बिल्कुल इदिन ध्यान मा चिआ लगदत सामाजिक रूप ती, संगठन रूप ती, और इदिन नमा गे ध्यान चिअना पड़ारओ। मला होले नम्है कुकोय ख़द्दर, इदिन्ने मने बेथया की कोई माई बाप मल्लर बेसे एकदम अज्जो अड्डो एड़ा बेसे भोंगोर, अज्जो इज्जो चइल कालोर। तो ईद दव मल मनो नमा गे, नम्है समाज गे दव मल मनो। तो ईद एन्देर गे एन्ने मना लगी, दूसरर की समाज नू एन्ने मल मनी। आय, नम्है कुक्कोर हूँ बेंजरनर, छिटपुट ओन्टा कुना ओन्दरनर, गैर जातिरिन। लेकिन दूसरा पेल्लर का नम्है गुसन मल बरनर, नम्है कुक्कोर गुसन, या नम्है कुक्कोर हूँ बग्गे मल ओन्दरनर, अन्ने बहुत कम छिटपुट ख़क्खरी। तो नम्है कुक्कोर दिम एन्देर गे भोंगनर। इदी के पीछे ना जे माय बाप नेखा ख़द्दर परदा लगनर, स्कूल गुट्ठी नू काला लगनर, तो अदिन बढ़िया से ध्यान मल चिअनर, वाच मल नन्नर। मने अरखी ध्यान चिअना रई नमा गे कि कि नम्है ख़द्दर एकसन कानर, ने गने ओक्कनर इलनर, और आर गही चाल व्यवहार एकासे रई। बहुत ख़द्दर माय बापर गुसन एन्देर नन्नर, बहुत डौ एदनर तमन। एकदम बहुत बढ़िया, एकदम ऐसा बच्चा कि हमारे बच्चे से बढ़िया कोई बच्चा तो होगा ही नहीं। एन्ने तंग्यो तम्बर गुसन एदनर, तो नम्है माय बापर बेफिकिर रअनर, ख़न्दरनर, अरे मेरा बच्चा तो एकदम ऐसा गलत काम कर ही नहीं सकता, कुछ हमसे हट करके मेरे विरोध तो जा ही नहीं सकता। मने 200% विश्वास मनी काली, और ये विश्वास ती धोखा मनी काली। ईरका रई। एंग्है मने अनुभव रई कि एन्ने धोखा मनी काली, ख़द्दर अपन अयंग बंगर गुसन छिपाबओर तम्है गलत मलदव नलखन। और एन्देर चीजन की नीन मल चाहदय, माँ बापर मा चाहनर, दादा बगर मा चाहनर, दई बगर मा चाहनर, आर अबड़ा कत्थन थोड़ी निमन तेंगोर के एन्ने नना लगदम। तो नाम जे अगर ख़द्द जनम चिच्चकर रअदत, तो माय बापर गही सिर्फ जनम चिअना कर्तव्य मल्ला। इबड़ा गुट्ठिन पढ़ाबअना, लिखना, अतना, पुनना, पोसआ, परदआ गे हुरमी चीज चिअना रई, और आर ख़द्दर एका डहरे काला लगनर। इदिन हूँ ध्यान चिअना बहुत चाड़ रई। नाम एन्देर नन्दत कि नम्है कुक्कोय ख़द्दर हूँ एड़पा ती एकसन उरखर केरर, शहर कालदम बाचर, है ना, एन्ने खेंदना, एन्ने खेंदना रई, फिर नाम ध्यान मल चिअदत, फिर ही उरखा चिअदत। तो एंग्है बअना रई एकदम बहुत आरिन ओन्टा पगहा ती गा बा है, रस्सी ती गा बा है, लेकिन भाई थोड़ा बहुत खोज खबर नना, एंग्है कुक्कोय, चाहे कुक्कोस हूँ, एन्देर नना लगदस, एकसन कादस, बजार बाचस तो बजारिम कादस का, एन्देर और संगवारी नन्दस, तो नमा गे ध्यान चिअना रई, वाच नन्ना रई, और अगर गलत इथरई, तो एकदम ख़द्दारिन टोकना रई, अदिन बअना रई, समझाना रई। एंग्है ख़द्दर दो झन रअनर, एन बिल्कुल आरिन समझाचकर रअदन, ई सब चीजन स्पष्ट बाचकर रअदन कि एरा, नीम अक्कुन जोंख़र रअदर, एन्ने एन्ने मल मन्ना चाहिए। और गैर जाति नू तो बिल्कुल एन्ने कभी सोचा ओंके, बिल्कुल स्पष्ट बाचका चिच्चकर रअदन। तो एंग्है हूँ दो झन कुक्कोर रअनर। तो ई लेखा हर होरमा माय बापर गही कर्तव्य रई, इदिन जरूर ननके। और दूसरा, पहला लापरवाही माँ बापर ती मनी, है ना? दूसरा लापरवाही समाज ती हूँ मना लगी कि नाम समाज रूपे नू इन्द्री भी कार्यक्रम मना लगी, है ना, नलना बेचना चाहे और भी प्रोग्राम खेल कूद चाहे, एकसन मने कुक्कोय भी मने इन्वॉल्वमेंट रई। असन नाम गैर जाति आलर नू सजा लगदत, अबड़ा कार्यक्रम नू ओन्द्रा लगदत, आर हूँ नम्है बेसेम नला बेचा लगनर, अस्सा लगनर, थपड़ी ठोका लगनर, और इदी गही फायदा आर उठाबआ लगनर। तो नमा गे, और इन्नु गैर जाति, इन्दे नन्नर आर की गैर जाति गही कुक्कोर, आर नम्है कुँड़ुख़ में कुक्कोरिन आर दोस्ती नन्नर आर ती पहले। और आर संगे संगे इसन प्रोग्राम नू शामिल मन्नर कानर। उकर बाद मने नम्है पेल्लर जोंख़र गुट्ठी ती हूँ जोड़रअर की या तो आर के आजू बाजू आगे पीछे नला बेचर की आर पेल्लो ठकना की कोशिश नन्नर। तो ई दुनिया बहुत खराब रई, विशेषकर जोंख़ारिन और पेल्लारिन बआ बेद्दन कि भाई दुनिया अक्कु निम्है अनुभव मल्ला कि एन्देर मनो, नीम एन्ने अमा सोचा कि भाई आज परिस्थिति एन्ने रई, हाँ, आ कुक्कोस एका कुक्कोस कने भोंगोन चाहे प्रेम जाल नू फसरओन, आस एंगन बढ़िया चोन्हा नन्दस, प्यार नन्दस, दुलार नन्दस, लेकिन जब आर ही परिवार आरिन दबाव चिओ, समाज दबाव चिओ, और नने रकम की परिस्थिति जब बरओ, ओन्ताना मोख़ताना की समय बरओ, पढ़ाबअना की समय बरओ, मान लीजिए जैसे कि दो ठो, तीन ठो मुक्का रअनर होले आ जिम्मेदारी जब बरओ, तो इन्द्रिम भी मना ओंगी, और आ कुकेन, अक्कुन गा भाई, अक्कुन आस की जरूरत रई, है ना, अदी गने हेलड़ेम जोले मौज मस्ती नन्ना रई, तो आस दुलार चोन्हा गा ओस दिम, लेकिन नेला एन्देर ननोस बआ पोल्लदत। एकासे का ओन्टा जशपुर नू आस पूरा 6 महीना अदिन कुद्दियस नुंगियस ख़द्द हूँ मंजा केरा, लेकिन अदिन अम्बियस कस भोंगा सिच्चस। तो इबड़ा गुट्ठिन जोंख़र पेल्लर गे सोचना रई, और सामाजिक रूप ती हूँ नमा गे सोचना रई कि नम्है ख़द्दर अम्मनर एन्ने बिगड़ारआ नेकआ, और विशेषकर गैर जाति आलारिन बहुत ज्यादा नम्है कार्यक्रम नू इन्वॉल्वमेंट मल नन्ना चाहिए, शामिल मल नन्ना चाहिए, और बिल्कुल आरिन बरजाना चिअना चाहिए सामाजिक रूप ती कि भाई तुम क्यों ऐसा करते हो, हमारे लड़कियों के साथ क्यों, मने नाचते हो, गाते हो। तो इबड़ा गुट्ठिन नमा गे सामाजिक रूप से एरना चाहिए। और अगर मान लीजिए नम्है एकअम कुकोय स्कूल काला लगी, तो अदिन हूँ नीकिम पीछा नना लगनर, गैर जाति के आलर, मुस्लिम आलर, अदी संगे संगे ख़ोख़ा ख़ोख़ा कालनर। तो नम्है बहुत जे पद्दा खेप्पा ता आलर रअनर, आर नजरअंदाज नन्नर, नजरअंदाज नन्नर की और ध्यान मल चिअनर। तो इदिन नमा गे बअना रई, अते आ कुक्कोन समझाना रई, और कुक्कोसिन आसिन बरचना रई कि भाई, रास्ते में उनके साथ क्यों जाते हो, रास्ते में उनका पीछा तुम क्यों करते हो? आसिन चमकाना रई, धमकाना रई। और सामाजिक रूप ते अस्ते दबाव चिअना रई आसिन कि नीन एन्ने अम्बा नना, मला होले ठीक मा मनो, एम थाना नू रिपोर्ट ननोम चिओम, अन्ने अन्ने बअर के आसिन हनी नन्ना रई। आ कुक्कोन बछाबअना रई। अगर मान लीजिए एकअम कुक्को गही ख़ोख़ा, एकअम कुक्कोस पड़ारस केरस गैर जाति गही आलस, और समाज ता आलर, एड़पा पल्ली ता आलर, इरनू ती हूँ अदिगे विरोध मा ननोर, होले गा होन उल्ला आद गा आस गने चलियो कालो। काहे कि समाज आस गे साथ मा चिआ लगी, परिवार साथ मा चिआ लगी, तो एन्ने गा मनो। दूसरी चीज कि बेंजा, बेंजा समय सिरे, बेड़ा सिरे मन्ना चाहिए। नाम एन्देर नन्दत का नाम नम्है समाज नू पेल्लारिन जोंख़ारिन उइया गा बेद्दत। वो हमारे समाज में रहे, हमारे धर्म में रहे, हमारे रीति रिवाज में रहे, लेकिन हम उसके लाइफ के लिए क्या कर रहे हैं, उसके जीवन का जो अहम हिस्सा है, उसके लिए हम उसको कितना मदद कर रहे हैं, सपोर्ट कर रहे हैं, जीवन साथी ढूंढने में हम कितना सहयोग कर रहे हैं, इस पर आदिवासी समाज को, कुड़ुख समाज को ध्यान देना पड़ेगा। और जब तक ये चीज़ नहीं होगा, लड़कियों को जो बढ़ती उम्र जिसका है, उसका उम्र धीरे धीरे बढ़ता जाएगा और एक समय ऐसा आएगा कि उसको वर नहीं मिलेगा, तो गैर जाति के पास जाना बिल्कुल तय है। ऐसा हो जाता है, मजबूरी में कई लड़कियां गैर जाति से शादी कर लेती हैं, कोर्ट में जाती, शादी कर लेती हैं या भाग जाती हैं। तो इसके लिए समाज भी कुछ हद तक दोषीदार है, मैं ऐसा मानता हूँ। और बिल्कुल हमारे समाज को ऐसा इस विशेष काम पर ध्यान देना होगा। सिर्फ रीति रिवाज, धर्म धर्म ये सब कहने से नहीं होगा। इस ओर भी हमारे सामाजिक जीवन पर, हमारे लोगों के जीवन पर, हमारे लोगों के जीवन कैसे तरक्की हो, कैसे खुशहाल रहे, कोई नरक की जिंदगी ना जिए, उस ओर हम लोगों को ध्यान देना होगा। और कोई लाचारी में ना जिए, उन्हें बढ़ाने के लिए भी हमें सोचना होगा सामाजिक रूप से और सहयोग करना होगा एक दूसरे का। तो ये सब बातें मैं आज इस ग्रामीण लाइव प्रोग्राम के माध्यम से आप लोगों को कह रहा हूँ। नीम बुझुरकर रअन और जरूर अपन अपन पद्दा खेप्पा नू इबड़न ध्यान चिअदर नेकअन। तो हाँ, और ओन्टा अक्कुन एंगा कत्था बरचकी रई का अक्कुन राँची भी तुपु दाना हेते ओन्टा कोई टोकनो करके दरोगा, सब इंस्पेक्टर ही पद नू आद रहचा, अदिन पशुधन तस्करी ननू आलर गाड़ी ती, ट्रक ती चिपअर की अदिन पिटियर चिच्चर। तो एन्ने बहुत दुखदाई कत्था हिके और धर्मेस परिवार ता आलर गे ई दुखन सहा गे शक्ति चिअदस नेकअन। तो ये बड़ा अजीब स्थिति रई कि एन्ने माफिया आलर चाहे एन्ने व्यापारी आलर तस्करी, जो पशुधन तस्करी नना लियर, आर एंगा लग्गी कि आद कई बार असन छापा गुट्ठी लआ लिया और इदी विरोध नंजा हन, तो ये पहले तिम घात लगवाचका रहचा प्लानिंग और अदिन पिटियर चिच्चर। तो ये बहुत दुखद घटना रई और इदी खतरी गे नम्है आदिवासी, झारखंड ता आदिवासी गे जुरुम जुट मनर की मने ई बहुत कोहा घटना हिके और इदिन डिमांड नन्ना चाहिए और परिवार ता आलर गे जे भी रअनर आर गे मुआवजा ख़क्खरना चाहिए और जे नंजका रअनर आर गे मने बिल्कुल सजा, बहुत कड़ी सजा आर गे मन्ना चाहिए। इदी खतरी गे असन चिहुट नन्ना नेकअन। एन्नेम केस मंजकी रहचा ओन्टा रूपा तिर्की केस। तो रूपा तिर्की केस हूँ असन भू माफियर गे अदी भी अगेंस्ट नू। और जे नम्है पेल्लोरिन, नम्है कुकोय ख़द्दारिन, आदिवासी ख़द्दारिन दिल्ली मुंबई गुट्ठी होआ लियर, तस्करी नना लियर, अदी की विरोध आद नंजकी रहचा, तो अदी की हूँ, अदिन हूँ पिटियर चिच्चर। और बहुत कोहा कोहा भू माफिया गुट्ठी आलर गही ये हाथ रई एन्ने तेंगा लियर। और अदी गही हूँ केसन दबाबअना गही बहुत कोशिश नंजर, कोहा कोहा आलर होन्ने माफिया आलर, पैसा आलर, और मने एन्ने किसिम गही जे कुकोय मधका नू दो ठो केस मंजा केरा, ओन्टा रूपा तिर्की केस और ओन्टा ये टोपनो वाला केस। तो ये बड़ा दुखद ई सब घटना रई। नम्है आदिवासिर मइय्याँ, नम्है कुँड़ुख़र मइय्याँ ई सब एन्देरगे मनी, एन्देरगे मनी और नाम इबड़ा जे भी कोहा कोहा घटना एन्ने मना लगी, अदी विरोध नू उलगुलान गुट्ठी एन्देरगे पोल्ला नना लगदत, सजा एन्देरगे चिआ पोल्ला लगदत, नमा गे सोचना पड़रओ भाई बहिन बगारो, सिर्फ धरम धरम और रीति रिवाज केवल खाली बाचका ती और अपन, मने ओन्टा, ये अपन नू मेसआ गा नाम बेद्दत, अपन नू उइया गा बेद्दत, लेकिन आर खतरी गे आर गे हक अधिकार, इदिम लाचारी गुट्ठी नू नाम आर गे दव कोड़न सवत सहायता और मदद नना मल बेद्दत, आगे मल बरदत। तो ई तो बड़ा, मने ओन्टा दव मल बुझारई, नमा गे सामाजिक रूप ती इबड़ा कत्थन सोचना चाही। तो अक्कु एन कमेंट पढ़आ लगदन, जो कमेंट रई, ओन्टा असम ती प्रमोद टोप्पोस बआ लगदस कि ओन्टा डंडी, सादरी डंडी जे अक्कुन एन पाड़कन, आद यूट्यूब नू सज्जका रई, तो अदिन आस बअदस का ये सादरी डंडी का हम लोग कुँड़ुख़ कैसे बोलेंगे, उसमें आप जो है उसका तर्जुमा नना गे बअदस। नाम एकासे अदिन कुँड़ुख़ डंडी बओत, सादरी डंडी। अइय्या कम से कम तर्जुमा अइय्या रओ होले तबे तो बआ ओंगोत अनुवाद। तो भाई प्रमोद टोप्पो बहुत बढ़िया आलस नम्है संस्कृति भाषा गही बारे नू असम ती हिकदस, बहुत अच्छा सोचदस और बहुत बढ़िया आस गही नलख आदिवासी ट्राइबल ड्रेस नू आस एक नंबर गही ट्राइबल ड्रेस ही तदस मुन्दुरदस और इदिन प्रोत्साहन चिअना गही नलख आस नन्दस। तो निंग्है सलाहन एन जिया ती मने कोरा नन्दन बआ और अदिन एन चिहुट ननोन का कुँड़ुख़ नू हूँ तर्जुमा अदी गही मनन नेका। असल नू आद रोपा डोबहा इदओ बीरी मुक्कर पाड़कर रअनर। तो अदी गही तर्जुमा मने निंग्है बअना गही मतलब कि डंडी गही संगे संगे अइय्या ओन्टा टाइटल्स, कैप्शन हूँ चलरआ नेका एन्ने बअदय। असल नू ई बहुत टाइम टेकिंग जॉब हिके और कई बार समय मा ख़क्खरना चलते हूँ अन्ने नलख पोलतारई, काहे कि ये बहुत समय लग्गी हूँ सब एडिटिंग नन्ना नू। तो फिर भी एन मझी मझी नू कुछ कुछ डंडी गुट्ठी नू एन्ने चिहुट नंजका रअदन, अन्ने कैप्शन गुट्ठी चिअना गही। तो जरूर कोशिश नना लगो हुरमी डंडी गुट्ठिन गा पोलतारओ दिम, लेकिन एन्दा ओंगोतारओ, एन निंग्है कत्थन नन्ना की चिहुट ननोन भाई प्रमोद टोप्पो, धइन बखदन निंग्है ई सलाह चिअना खतरी गे। और ओन्टा बरचकी रई कमेंट यूट्यूब चैनल नू विभूति लकड़ास गही। अब ईस एकता सीधे बल्ला लगदन विभूति लकड़ा। तो विभूति लकड़ास बअदस, भाई सादरी में सबटाइटल देने की कोशिश करें, गाना क्लियर नहीं था, हम भी कुछ सीख लें, धन्यवाद। ये विभूति लकड़ा का कमेंट है। भाई विभूति लकड़ा, आपको भी बहुत बहुत धन्यवाद। और अभी आपसे पहले प्रमोद टोप्पो जी भी शायद यही कहने का कोशिश किए थे कि सबटाइटल होना चाहिए, कैप्शन होना चाहिए। तो कोशिश होगी, ज़रूर होगी। और इस सजेशन के लिए मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और ओन्टा कमेंट बरचकी रई विदेश ती, और ई विदेश हिके बांग्लादेश। बांग्लादेश ती ओन्टा भइयोस स्वपन एक्कस कमेंट नंजकादस, जबरदस्त कमेंट रई। एंगा लग्गिया हिंदी हूँ बलदस लग्गा लगी। तो आस ही कमेंट एन पढ़दन चिदन, आद एन्ने रई, I think Nemhas Ekka is the author or admin of Kurukh World. I am from Bangladesh, Uraon. I watched your video, best for Uraon community. For that reason, I appreciate your work, but I can't understand Kurukh languages. So, if sometimes speech English languages or Sadri. Thanks. तो बहुत बहुत धन्यवाद ईस गे हूँ, भाई स्वपन एक्का। Thank you, Swapan Ekka ji, for your suggestion and appreciation, what I am doing for culture and languages by the channel of Kurukh World. In future, I will definitely try as you said or suggested, and time to time I will speak in English or Sadri also. तो भाई स्वपन एक्का, तोके हम बहुत बहुत धन्यवाद दिबिला कि अइसन बढ़िया तोके मोर काम लगेला, मोर चैनल लगेला, प्रोग्राम लगेला। तो तोय जैसे सजेशन देले कि सादरी में बोले के चाही, जरूर हम बोलब, कोशिश करब बीच बीच में। से ले अभी जो हम लाइव प्रोग्राम करा थी, इकर में हम हिंदी भी बोला थी कभी कभी और कुँड़ुख़ भी बोला थी, लेकिन कुँड़ुख़ जे है, हमिन के अपन भाषा है के, उराँव लोग के भाषा है के, से ले हम ज्यादा से ज्यादा तो कुँड़ुख़े में बोला भाई, कुँड़ुख़ में बोला, तबे तो सब लोग, दूसर लोग सुन सुन के सिखबाएँ। एखन कितने ग्राम के आदमी मन ई प्रोग्राम, लाइव प्रोग्राम को देखत हैं। तो हमार बोलेक से उमन के कुछ तो कुँड़ुख़ बात में सोचेक पड़ी और कुँड़ुख़ भी सुन सुन के भी बहुत आदमी सीखे ना। तो फिर भी तोके बहुत बहुत धन्यवाद दिबिला, बांग्लादेश से तोय बोलले स्वपन एक्का। तो अगर हमार ई लाइव प्रोग्राम के तोय देखा थीस तो हम जरूर तोर से कांटेक्ट करे के कोशिश करब। तो एक ये वीडियो जो देखा था, ये तो, हाँ, इस वीडियो में या तो और भी जो वीडियो हम यहाँ पोस्ट करीला चैनल पर, उकर में एक नंबर देवल हौ और ईमेल एड्रेस देवल हौ, उकर से तोय कांटेक्ट करबे और तोर नंबर वगैरह, व्हाट्सएप नंबर, ईमेल वगैरह देबे, तो हम तोर से जरूर कांटेक्ट करब। और ये कुँड़ुख़ वर्ल्ड में तोर संगे गुठियाब और प्रोग्राम बांग्लादेश के बारे में हम जाने सकब। तो बहुत बहुत धन्यवाद भाई स्वपन एक्का, तोय बांग्लादेश से बोलत रहले। तो आगे इतना ही कमेंट हम पढ़ेंगे। कमेंट तो बहुत सारा चैनल पर है, सभी कमेंट का जवाब नहीं दिया जा सकता है। अब मैं आप लोगों का कमेंट को देखता हूँ और कोशिश करूँगा जहाँ तक बन पड़े जवाब देने का। इसमें मुनेश्वर उराँव कह रहे हैं, जोहार सर। भाई मुनेश्वर, मैं आपको फिर से जोहार करता हूँ। और ये सुजीत ऑफिशियल म्यूजिक, आप जोहार कह रहे हैं, जोहार आपको भी सुजीत। और अंथोनिस मिंज भी हैं यहाँ पर, लाइव आए हैं, जकरियास मिंज भी आए हैं। और रूबी उराँव, हेलो सर, जोहार नन्दन। ओ लग्गी बअदन निंगन एन बहिन, ओ लग्गी नीन एकसते रूबी उराँव। और विष्णु देव उराँव फ्रॉम नेपाल। विष्णु देव उराँव एकासे रअदय? डंडी गुट्ठी पाड़ालदय का मला, ओन्टा अपन डंडी गुट्ठी ले कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल हूँ पाड़ा चिआ। कुँड़ुख़ वर्ल्ड हूँ चैनल गे हूँ पाड़ा दरा तैया। विष्णु देव भाई अक्कुन नेला का नीन सिंगर बंचके करके डंडी गुट्ठी सोशल मीडिया गुट्ठी नू एरा लगदन। बहुत बहुत धैन बअदन और जोहार बअदन विष्णु उराँव, नीन नेपाल ती बआ लक्कय। और चंपा संकेतन, चंपा साकेतन, असारी जोत मना लगी भैया रे, गोला नड्डो नेले चल लगी। वाह, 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 वाह। चंपा साकेतन। असारी जोत मना लगी भैया रे, गोला नड्डो नेले चला। आगी रे गोला नड्डो नेले चला। असारी जोत मना लगी भैया, गोला नड्डो नेले चला। गिरे गोला नड्डो नेले चला। जय धर्मेस चंपारण भाइयो, चंपा साकेतन। और सावन अरगिया केरा इन्नेला। अच्छा, सावन अरगिया केरा। बहुत बहुत धन्यवाद बखदन निंगा ई चीजन तेंगा गे। और चंपा साकेतन बहुत बहुत धन्यवाद बखदन इबड़ा निंग्है डंडी तेंगना गे पाती गे। सुकरा उराँव, जोहार, जय धर्मेस, जय सरना, जय चाला। बहुत बहुत धन्यवाद। जोहार भइयो, जय धर्मेस, जय सरना, सुकरा उराँव भइयो। नीन एकसते बआ लगदय, नेम्हा कुँड़ुख़ पेल्लर होरमर कल्चर भुलरर केरर। रूबी उराँव बहिन, नीन ठीक, शायद नीन बहिन हिकदी लग्गा लगी, रूबी उराँव, नम्है कुँड़ुख़ पेल्लर होरमर कल्चर भुलरर। ई कल्चर गुट्ठी, पद्दा खेप्पा ता नम्है जे रीति रिवाज गुट्ठी रई, भाषा रई, इबड़न भुलना चड्डेम, नम्है ख़द्दर जेहना बेड़ारआ लगनर, आर गे लग्गी कि अरे ये सब फालतू चीज है, कि क्या ये सब गाना बजाना, नाचना, ये सब नगाड़ा, एन्ने आर गे लग्गी। और आर सोचनर कि हम बड़ा समाज में जा रहे हैं, गैर जाति से विवाह कर रहे हैं, उनको बड़ा बड़ा अभिमान लगता है। उसको हम लोग थोड़ा सा पढ़ा लिखा क्या देते हैं, उनको लगता है कि अरे हाँ, इसको ही छोड़ दो, ये घर को ही छोड़ दो। और ये परिस्थिति है कि इसलिए हम लोगों को अपना भाषा और हमारे बीच में जो भी संस्कृति है, रिवाज है, उन सबों को बताना चाहिए, समझाना चाहिए और ध्यान देना चाहिए। और अगर हमारे परिवार से, हमारे भाषा से, हमारे रीति और रिवाज से और जो भी संस्कृति है, उस पर अगर वे लोग जुड़े रहेंगे तो उसको महत्व देंगे और उस पर गर्व करेंगे और दूसरे संस्कृति पर या धर्म पर या जाति पर लोग नहीं जाएंगे। मैं श्याम उराँव का कमेंट, जय धर्मेस कह रहे हैं। जय धर्मेस श्याम उराँव जी, धन्यवाद आपको। आप कहाँ से? सुकरा उराँव का कमेंट पढ़ता हूँ। आस बअदस, अगर जोल्हास गने केरा तो बुरका खेंदर की चिआ मनो। और इन्ना ती नीन कुँड़ुख़ समाज नू मलकी, आधार कार्ड रद्द मना चाही। जय धर्मेस। सुकरा उराँव बहुत बढ़िया बआ लगदय और मने अदी गे बुरका चिअर के दिन बिदा नना चिआ और फिर अदिन अपन समाज नू कुँड़ुख़ समाज गही चिआ। लेकिन भाइयो, आर गही तो बहुत फरक मा पड़ारओ, फरक गा नम्है समाज गे पड़ारआ लगी, मला, क्या है कि नम्है बहुत सारा पेल्लर गुट्ठी जे है ना, एकदम हर पद्दा पद्दा की कत्था मंजा केरा, घर घर की बात हो गई है कि लोग, माने हर गांव में आप चले जाइए, बहुत सारे गांव में ऐसे मिल जाएंगे जो मुस्लिम के पास चले जाते हैं, अदर जाति के पास चले जाते हैं। घर घर की बात हो गई है। तो अगर हम, वो लोग तो जो चले जाते हैं, वो तो क्या होगा भविष्य में, उसको तो सोचते ही नहीं है, और आपके समाज में आने की भी नहीं सोचते हैं। तो नुकसान हमारे समाज को हो रहा है, इसलिए हम लोगों को रोकने का, बच्चों पर ध्यान देना बहुत ज़रूरी है, सामाजिक रूप से और पारिवारिक रूप से और माँ बाप के रूप में भी ध्यान देना है। सिर्फ बच्चा पैदा करना और इस दुनिया में बच्चों को ले आना ही काफ़ी नहीं है, उसके लिए हर चीज़, हर पहलू को सोचना होगा। काहे कि बच्चे तो देखिए, माने कोई जानवर, चिड़िया, सब लोग बच्चे लाते हैं, लेकिन हम इंसान हैं और इंसान होने के नाते हमें अलग हमारा कर्तव्य, हम बुद्धिमान है, हम ज्ञान है हमारे, हमारे पास सोचने की शक्ति है, उसका इस्तेमाल बच्चों की परवरिश में करें। जय जोहार दादा। एलक्यू टेक, निंग्है नामे एन्दरा भइयो, टेक साहेब, जय जोहार निंगन। और डू नागपुरी धमाका, नागपुरी धमाका, जय धर्मे आपको मेरे तरफ से भी। वासुदेव तिर्की बआ लगदस जोहार साहेब, निंगन हूँ एंग्है तरती जोहार बअदन। और जोन्स तिर्की, जय जोहार कुँड़ुख़ वर्ल्ड, जय जोहार आपको भी। मैं नेम्हा सेक्का हूँ, बता दूँ आपको। जॉन्स तिर्की, रंजीत कुजूर बआ लगदस, जोहार साहेब, जोहार आपको भी भाई रंजीत। और नन्हा दीपक, नन्हा दीपक को बहुत बहुत आशीर्वाद और जोहार। तो इस तरीके से हम लोग का ये लाइव प्रोग्राम 50 मिनट हो चुका है और अब मुझे लगता है कि ये जो कार्यक्रम लाइव प्रोग्राम हुआ है, इसको आप जो भी देख रहे हैं, क्या है कि इसमें ये एक सामाजिक प्रोग्राम है और विशेषकर हमारे जवान युवतियों के विषय में है, रोपा डोभा के विषय में है, धान लगाने के विषय में है। इन सारे प्रोग्राम को हमारे और आदिवासी लोग भी, हमारे उराँव लोग देख सकें, इसलिए आपके पास जितने भी व्हाट्सएप ग्रुप है और फेसबुक ग्रुप है या फिर आपका कॉन्टैक्ट्स है, वहाँ पर इसका लिंक को जरूर भेजिएगा, ताकि वे लोग भी इस प्रोग्राम को, इस महत्वपूर्ण कार्यक्रम को देख सकें। तो और किसी को अगर कमेंट कुछ बोलना हो तो मैं जवाब दूंगा, नहीं तो आज के लिए प्रोग्राम को यहीं खत्म करेंगे। I want to share a song video sing by Manki Tirki, village Katarikona, related to not to take drink alcohol. Nanha Deepak, welcome dear. You can share this song, but where do you want to share this song? I can't understand. नन्हा दीपक, आप कहाँ पर शेयर करना चाहते हैं इस गाने को? मनकी तिर्की फ्रॉम कोटारी विलेज। विलियम एक्का, जय धर्मे दादा। तो आप बिल्कुल शेयर कर सकते हैं। और लेकिन देखो भाई, अगर किसी कुड़ुख वर्ल्ड चैनल्स में आप शेयर करना चाहते हैं या प्रसारित उससे करना चाहते हैं, तो गाना माने ओरिजिनल वीडियो होना चाहिए। किसी का कॉपी किया हुआ, उधर उधर से कॉपी करके आप भेजेंगे, तो उसको हम चैनल में नहीं डालते हैं, क्योंकि ये कॉपीराइट के अगेंस्ट होता है। माने अगर आपको कोई गाना माने कुड़ुख वर्ल्ड में डालना है, तो आपका ओरिजिनल वीडियो होना चाहिए, आपके द्वारा माने उसको प्रोडक्शन किया हुआ होना चाहिए। भले गाने वाले आप किसी को आप गाना गाने के लिए बोल सकते हैं, लेकिन गाना उसमें जो प्रोडक्शन है वो आपका होना चाहिए। विलियम एक्का, जय धर्मे दादा, जय धर्मे विलियम भाई, नीन एकसते। और राजेश केरकेट्टा, जोहार दादा। जोहार निंगन हूँ एन बअदन, राजेश भाई। और नेहा दीपक, नन्हा दीपक सर, थ्रू your channel. अच्छा, नेहा दीपक, आप थोड़ा सा बताएंगे कि ये गाना जो आप अल्कोहल संबंधी बोल रहे हैं, ये गाना किनका है और किसने गाया है? ये गाना किनका है? आप किसी चैनल का है या कहीं फेसबुक का है? तो ये आप बताइए, अगर आपका गाना है, आपने इसको प्रोडक्शन किया है या आपने गाया है, तो बिल्कुल हम उसको उसमें चैनल के माध्यम से प्रसारित कर सकते हैं। लेकिन अगर आप दूसरे जगह से कॉपी करके भेज रहे हैं, तो उसको हम नहीं डालेंगे, उसमें जिनका गाना है, उनको आपत्ति हो जाती है कि आपने हमारे गाने को आपके चैनल पर क्यों डाला, माने एक कॉपीराइट वाली बात आ जाती है। इसलिए तो आप बताएं ये गाना के बारे में कि ये गाना किनका है। राजू पन्ना, जय धर्मेस, नीन एकासे रअदय साहेब? राजी सरना ईसाई मिलरा दरा रअना ही चिहुट नन्ना चाहिए, क्योंकि बीजेपी और आरएसएस ही डिलिस्टिंग नन्ना गही कोशिश ननर। नाम कुँड़ुख़त एकता ती रअना चाहिए। राजू भाई, नीन राजमहल ती बआ लगदय और अक्कुन लातेहार नू रअदय एंग्है ख्याल ती। राजू पन्नस बहुत निंग्है धैन बअदन और जय धर्मे बअदन और निंग्है सजेशन बिल्कुल सही रई। और नम्है कुँड़ुख़र गे और आदिवासीर गे, चाहे सरना हो, ईसाई हो, आदिवासी हो, नमा गे भाई, थोड़ा बहुत एरा विभिन्नता गा रई दिम धर्म गे लेके, और धर्म गही एकना इजनी बात थोड़ा बहुत अंतर जगह अड्डा धर्म गे लेके मना ओंगी। लेकिन आखिर नाम ओन्टा पुरखर गही, ओन्टा पचबा आलर गही ख़द्दत हिकदत और वंशज हिकदत, कुँड़ुख़त हिकदत, नम्है ख़ेंस ओन्टम रई, नम्है रंग रूप ओन्टम रई, नम्है पद्दा खेप्पा ओन्टम रई, नम्है भाषा ओन्टम रई, अत्तना पुंदना ओन्टम रई, डंडी ओन्टम रई, रागे ओन्टम रई, असना, हुर असना जिनिस हूँ ओन्टम रई। तो बहुत सारा चीज नम्है मेल मोखी, नाम कुँड़ुख़त गे ओन्द जुट रअना चाहिए। और एंग्है प्रयास इदिम रई कि एन नम्है कुँड़ुख़र ती, चाहे आदिवासी ती, नेक ती हूँ, किसी भी प्रकार की, इन्द्रिम किसिम की भेदभाव, धर्म की लेके, जाति की लेके, मने पद्दा की लेके, अड्डा की लेके, एन्देर की लेके हूँ एन्ने मल नन्दन और कुँड़ुख़रिन खोजना की कोशिश नन्दन, ओन्द जुट प्रेम और भाईचारा की कत्था नन्दन। तो ये डिलिस्टिंग ती मानिम बहुत कुँड़ुख़र, बहुत आदिवासीर इदिन बुझुरआ हूँ लगनर, मा हूँ बुझुरआ लगनर, ई डिलिस्टिंग ती जनसंख्या घटरओ। डिलिस्टिंग अगर मंजा केरा, हालांकि डिलिस्टिंग मन्ना एतना आसान मल्ली, डिलिस्टिंग असल नू ये तो ओन्टा राजनीतिक गेम हिके। राजनीति नना लगनर और इदी के माध्यम ती तरीके ते आलारिन तम्है तरा ये आलर राजनीति ननू नतगा बिता लगनर, ने डिलिस्टिंग समर्थन नना लगनर। आर आदिवासी मतदाता, आदिवासी आलारिन तम्है तरा ख़ोंड़ना की कोशिश नना लगनर। आर गे कुछ आदिवासी हूँ बहुत कट्टर टाइप गे रअनर मला। तो आर सोचनर का ईर, मने बहुत अच्छा नलख नना लगनर, एम्है धर्मन बछाबआ लगनर। एन्ने बअर की। तो अन्ने आलर जे एन्ने कट्टरता किसिम गे रअनर और मने सोचआ लगनर कि एमा गा ईर अच्छा नलख नना लगनर। तो ईर आर गे सपोर्ट ननोर, आर गे राजनीतिक पार्टी नू कोर, वोट चिओर, नम्है आदिवासी। दूसरा, ईर टारगेट नना लगनर कि हिन्दू आलर। आर गे बअना रई कि भाई ये डिलिस्टिंग करेंगे तो इससे जो ईसाई और मुस्लिम है या जैन धर्म, बौद्ध धर्म में जो गए हैं, वे लोग आरक्षण से वंचित हो जाएंगे। तो इससे मने एक तरह से उनको सबक सिखा रहे हैं, है ना, कि मने दूसरे धर्म के लोगों को, और इस तरीके से उनको कमजोर कर रहे हैं, तो हिंदू धर्म इससे मजबूत हो रहा है। तो इससे क्या है ना कि जो हिंदू धर्म में रहते हैं, भले ऊंची जाति के लोग हैं, वे लोग भी उस पे बने रहेंगे, चिपके रहेंगे। चिपकार कर रहा हूँ। तो मने ओन तीर ती दो निशाना ई लगवा लगनर। हिन्दूरिन हूँ संगठन तम्है तरा नतगनर, संगठन हूँ रअनर, और नम्है आदिवासीरिन हूँ, जे मल बुझुरआ लगनर कि आर गा सोचअनर इत्तुर एमा गे बहुत फायदा मनो। एन्ने सोचअनर और आर हूँ बीजेपी तरा, चाहे अन्नेम, आर गही पार्टी तरा चइल कालोर, वोट हूँ ननोर। तो ई राजनीति हिके और एंगा तो बग्गे लग्गी राजनीति दिम हिके। और अगर मान लिया जाए कि डिलिस्टिंग मंजा हूँ केरा, तो इत्रु आदिवासी की जनसंख्या बिल्कुल कम मनो कालो और जनसंख्या हर अड्डा नू जनसंख्या ओन्टा गणित हिके। जनसंख्या एकासे रई आ हिसाब तिम आर गे आरक्षण गुट्ठी और अन्य सरकारी सुविधा गुट्ठी ख़क्खरई। तो ने जे सोचआ लगनर कि डिलिस्टिंग मनो होले जे ई जो मिशन मंजका और दूसरा धर्म नू केरका मुस्लिम गुट्ठी मंजकर के जे आरक्षण आर गही अम्बरओ कालो आरिन डिलिस्टिंग ननोर होले, तो अबड़ा हुरमी फायदा एमा गे ख़क्खरो, हुरमी ख़ेंचोम चिओम एम गा धनी मनो को। तो एन्ने कत्था मल्ला, हुन्ने मल मनो। निंग्है जनसंख्या घटरओ, जनसंख्या घटरओ होले बहुत सारी सुविधा, जैसे आप पाँचवीं अनुसूची की जे अनुसूचित जनजाति क्षेत्र की जे सुविधा रई, आद खतम मनो कालो निंग्है, आपका मने राजनीतिक आरक्षण निंग्है खतम मनो कालो, जनसंख्या के आधार पर बहुत सारा परिसीमन निर्धारित मनी, और असन खाली आदिवासी आलर असन चुनाव लड़नर, पीएसए के कानून गही आद निंग्है नुकसान मनो, अन्ने, नौकरी के आरक्षण, हालांकि नौकरी गा चिओर खतम, प्राइवेट नंजर चिच्चर, बहुत कम नौकरी गुट्ठी रई सरकारी, तो आरक्षण के अन्दा मतलब मल्ला, लेकिन फिर भी अगर कुछ कुछ पोस्ट गा रई दिम, स्टेट सरकार नू, राज्य सरकार नू रई, तो अन्नु निंग्है आरक्षण जैसे झारखंड 26% रई, तो आद घटरओ की बहुत कम मनो कालो, करीब करीब 12% मनो कालो, अन्नेम इसन छत्तीसगढ़ नू 2011 की जनसंख्या के अनुसार एन एंगा गुसन एन रिकॉर्ड चेक नना लक्कन, सरकारी रिकॉर्ड, तो अन्नु मने कि बहुत कम, मने ईसाई जनसंख्या इसन ज्यादा। मने जो कुँड़ुख़र की कत्था एन बअदन, कुँड़ुख़र नू, छत्तीसगढ़ नू ईसाई जे मंजका रअनर, धर्मांतरित मंजका रअनर, are number 1 रअनर इसन छत्तीसगढ़ नू। तो अगर मान लीजिए कि ईर जे नंबर 1 नू रअनर छत्तीसगढ़ नू, आ टोटल होरमर चइल कालो, तो जनसंख्या आदिवासी गे एन्दा बछरओ, बहुत कम मनो कालो। और मने सरना नू, विशेष करके तेंगा नंदन सरना नू गा बहुत मुश्किल से 5000 एन्नेम लिखचका रहचा छत्तीसगढ़। 2011 की जनगणना के अनुसार तेंगा नंदन। मात्र 5000 आसपास सरना धर्म नू लिखचका रहचा, बाकी हिंदू धर्म सबसे ज्यादा ईसाई धर्म नू लिखचका रहचा, ओकर में हिंदू धर्म नू बहुत ज्यादा आलर टूड़का रहचा जनगणना नू। तो मान लीजिए कि धर्म के अनुसार ते डिलिस्टिंग मनो, तो हिंदू धर्म और ईसाई धर्म जे टूड़का रअनर, आर अगर डिलिस्टिंग मनो कालो, तो फिर सरना धर्म नू एन्दा बछरका रअनर, या आदि धर्म नू, या प्राकृतिक धर्म नू एन्दा बछरका रअनर, एन्दा टूड़का रहचर। मात्र 5000, मने एन्नेम बेसे जनसंख्या रई, नीम मल पत्तादर, तो जनसंख्या 2011 की रिकॉर्ड एरके, मने उराँव आदिवासी आलर की रिकॉर्ड, छत्तीसगढ़ की रिकॉर्ड तेंगा लगदन। तो फिर तो पूरा मटियामेट मनो काला छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ जो डिलिस्टिंग ही चलरआ लगी ना, धर्म के आधार ते डिलिस्टिंग मंजा, तो आदिवासी बछरओर एवंदा, कुँड़ुख़र बछरओर एवंदा, होरमर गा मने बग्गे इसन ईसाई और हिंदू रअनर। तो नुकसान बहुत मनो, औंगे ठीक रई अपन अड्डा नू धर्म की रक्षा हूँ नन्ना रई, नन्ना चाहिए। अगर गलत मना लगी, जोर जबरदस्ती मना लगी, है ना, तो इबड़ा गुट्ठिन रक्षा चिआ गे संविधान अधिकार चिच्चकी, नन्ना चाहिए। लेकिन नम्है जे संविधान ती जे नम्है जे ओन्द किसिम गही जे रई अधिकार, अबड़ा गुट्ठी हूँ नम्है जन्मसिद्ध अधिकार हिके, और बाबा परदादा ती चलरआ लगी, इबड़ा नमा गे बछाबआ खतरी गे नम्है भाषा, संस्कृति, एड़पा, पल्ली, टोंका, नाल, और सरकारी सुविधा, नौकरी, आरक्षण, राजनीतिक आरक्षण, इबड़न और पाँचवीं अनुसूची, पीपेसा कानून, इबड़ा गुट्ठिन हुरमिन बछाबआ खतरी गे नमा गे एकजुट मन्ना पड़ारओ। और एकजुट मनोत होले नाम इबड़ा गुट्ठिन बछाबआ ओंगोत। लाड़चका ती, और ये जे जो बआ लगदस राजू पन्ना सार, ऐसे सब बीजेपी गुट्ठी गही चाल हिके, ये हिके, बिल्कुल हिके। और आर गही ख़ोख़ा एकोर तो बिल्कुल आदिवासी नष्ट मनोर कालोर, बड़ा बहुत अंदर ती आर ये सब चीज नन्नर। तो ये सब चीज ती बछरआ और नम्है जे हक और राइट रई। अरे, जे डिलिस्टिंग की डिमांड नना लगनर, नन्ता लगनर, आर गा आदिवासी दिवस गही विरोध नना लगनर। ये आर बअनर कि आदिवासी दिवस ये तो विदेशी लोगों का चाल है, ये है, वो है। भाई, जो यूएन रई, यूनाइटेड नेशन, जो सबसे बड़ा ये पूरा दुनिया की जे हुरमी ती कोहा महापंचायत हिके, आद फैसला नंजा कि 9 अगस्त नू आदिवासी राइट और अधिकार याद नन्ता खतरी गे, सरकार की ध्यान याद नन्ता खतरी गे, ओर्मा आलर की ध्यान आकृष्ट नना खतरी गे 9 अगस्त आदिवासी दिवस मनाबआ खतरी गे यूएन इदिन घोषणा नंजकी रई, तो ई कोई गलत मल्ली। और ई चीजन, ये जो डिलिस्टिंग ही कत्था बअनर, ईर इदिन हूँ विरोध नन्नर कि आदिवासी दिवस गलत है, आदिवासी दिवस नहीं मनाना चाहिए। कई तरह की रई, एरदन एन, अख़दन एन। तो औंगे ना कुँड़ुख़रो और आदिवासी लोग जो भी इसको सुन रहे हैं, सब सोच समझ के काम करो, अपना राइट्स, हक को बचाओ, भाषा को बचाओ, रीति रिवाज बचाओ, और विशेषकर हमारे बच्चे जो भटक रहे हैं, उनको बचाओ। जो लड़कियां गैर आदिवासी के पास जा रही हैं, उनको बचाओ, नहीं तो उनका क्या होगा, अगला भविष्य क्या होगा? हमारे बच्चे हैं वे लोग, हमारे बहन और भाई हैं, किसी का भतीजी है, किसी का और भी रिश्तेदारी लगती होगी, तो इन सारे जो बच्चे हैं, उनके लिए हमें ख्याल करना है। और बचाना है, उनको अच्छा शिक्षा देना है। सिर्फ माने स्कूली शिक्षा या किताबी ज्ञान केवल नहीं, हमें व्यवहारिक ज्ञान भी देना है। ये भी बताना है कि ये सब करने से, ये काम करने से, गैर आदिवासी के पास जाने से, गलत डिसीजन लेने से क्या परिणाम होगा, क्या भुगतना पड़ेगा, ये सारी चीज़ों को भी हमको शिक्षा देना है, उन्हें समझाना है। तो फिर से आप लोगों का अगर कोई कमेंट हो तो मैं देखता हूँ। जय सरना, राजू पन्ना। राजू पन्ना, जय सरना भइयो, राजू पन्ना और बेलारियुस एक्का, जय यीशु। निंगन हूँ जय यीशु भइयो, जय यीशु। It is a folk song on no music. It's a folk song, no music. Okay, bro, okay. Nanna Deepak, you can send me this music. You can find contact email and phone number in video description in the channel. Any of the video you can see the contact numbers. Okay, brother, you can send me, contact with me, contact numbers and email are already provided in the description of the channel. Situ उराँव दौ कत्था तेंगा लगदय। सीतु उराँव, सीतु उराँव भइयो, एकसते बआ लगदय, निंग्है पद्दा एकसन रई, मेंजका मेंजका बेसे लग्गी सीतु उराँव, एकसन फेसबुक नू एकसन ईरकन। तो ईद ई लेखा 1 घंटा सार, एंग्है बेसे कत्था ती मल मुंजरी तेंगा गे, और काला मल तुक्की, मने, काला मल तुक्की कत्था कछनखरओ नुम बओ बेसे लग्गी निम्है ती। कुँड़ुख़र ती अज्जम दुलार मया प्रेम लग्गी, चोन्हा लग्गी, मने सटरका रआ तुक्की। लेकिन पद्दा खेप्पा गुट्ठी तरा हूँ काला तुक्की। लेकिन एंगा गे हूँ अंदा समय बेड़ा मा ख़क्खरई का ने काला हूँ बओन पद्दा गुट्ठी तरा। Please share your contact number or WhatsApp. I want to discuss related to Jharkhand folk song. Grateful to you, sir. नन्हा दीपक, आप जो है ना, किसी भी गाने पे डिस्क्रिप्शन में एकदम नीचे साइड में कांटेक्ट है, उसमें आप कॉल कीजिएगा हमको, और उसमें ईमेल एड्रेस भी है, उसमें कांटेक्ट कर सकते हैं। अच्छा, ठीक है, मैं आपको नंबर, मैं व्हाट्सएप नंबर, उसको नोट कर लीजिए, अभी तुरंत नोट करिए। 9826, 9826124438। फिर से, 9826124438। इस पर आप कांटेक्ट कर सकते हैं मुझसे। दव कत्था तेंगा लगदय सीतु उराँव भाई, आप मल तिंगका एका पद्दा ता हिकदय, शायद केरका हन। तो इस तरीके से 1 घंटा 8 मिनट हम लोग ये लाइव प्रोग्राम किए। बहुत बहुत धन्यवाद इतने लंबे समय तक। अभी भी लोग जो है ना 1 घंटा से जुड़े हैं और लगातार जुड़ते जा रहे हैं। अभी भी 21 लोग, 22 लोग अभी दिखाई दे रहे हैं, देख रहे हैं इस प्रोग्राम को, लाइव प्रोग्राम को। तो आज के लिए मैं सोचता हूँ कि पर्याप्त है। और बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को जिन्होंने कमेंट किया, मेरी बातों को सुना, चैनल पर इतना समय दिया। सर, लाइव कब कब आते हैं? राजीव पन्ना, राजीव पन्ना, आप राजमहल से बोल रहे हैं क्या? राजीव पन्ना। सढ़ाबे पद्दा ता हिकदन। ई झारखंड नू मनी होतन लग्गा लगी। सढ़ाबे पद्दा, झारखंड नू मनी का मल्ला देखा। ओहो, राजीव पन्ना भइयो। तो लाइव भी बरना की कोई निश्चित अक्कुन गा फिक्स अरगन नना, काहे कि एंग्है समय जो है ना बड़ा पटांग गुट्ठी रई गुट्ठी। और कई बार एन्ने मनी का पता चलन शेड्यूल चिचकन, ओकर बाद फिर लाइव बरआ बरचकन तो धोखा मनो को दर्शक आलर। औंगे ना अन्ने शेड्यूल एना इन्ना गुट्ठी चिआ कि इन्दा बजे नू ओक्कोन फलना उल्ला ओक्कोन बअर की। ई तबे मना ओंगो काहे कि एन हूँ नौकरी पेशा गुट्ठी आल हिकदन, तो थोड़ा सा दिक्कत मनी शेड्यूल चिआ खतरी गे। जब भी समय ख़क्खरी तो एन बरदन लाइव गुट्ठी। और तो बहुत बहुत धन्यवाद निमा गे इन्दा समय गुट्ठी नीम बरचकर एंग्है गने जोड़कर, एंग्है कत्थन मेंजकर, कमेंट हूँ नंजकर, दव सुझाव चिच्चकर। और जरूर ई चैनल, ई प्रोग्राम, ई जो अक्कुन मना लगी, ई प्रोग्रामन ढेर बग्गे आलर गुट्ठी गे असन असन ग्रुप गुट्ठी नू, व्हाट्सएप ग्रुप नू, फेसबुक ग्रुप नू, और निम्है जितना कांटेक्ट रई व्हाट्सएप कांटेक्ट, अइय्या शेयर ननके, जे कि एन ई जे विशेषकर पेल्लर जोंख़र गही कत्था, कुकोर गही कत्था बाचका रअदन, अबड़ा गुट्ठिन, और ई जे हक अधिकार गुट्ठी गही बारे नू बाचका रअदन, इबड़ा कत्थन, और ई सामाजिक कमी रई, नम्है दोष रई, सामाजिक रूप ती नाम इबड़ा पोल्ला नना लगदत, अबड़ा गुट्ठिन नम्है कुँड़ुख़र, नम्है आदिवासी बुझुरआ गे ओंगोर नाम, और आगे बढ़रआ गे ओंगोर। तो बहुत बहुत धइन बअदन निमन ओर्मारिन, और अगला लाइव प्रोग्राम चाहे और ओन्टा वीडियो गुट्ठी ती निम्है गुसन बरओन, औंदा गुट्ठी गे एंगन, तब तक के लिए नेम्हा सेक्का को विदा कीजिए, ओलग्गी।